सुबह सर फटा हुआ था, खून से पूरा लाल था उसका। हाँ, अरविंद कुमार साहू नाम है उसका। कइसे मारिस हे ओला? अब ओला मारिस हे भाई, मन लइका मन के बताती अनुसार कि पथरा म फेंक के मारिस हे। ये जो चोट के निशान है, ये यहाँ पे छह टाँका लगे हे। वो मन कुछ चीज से वार करिस हे, काकर से वार करिस हे, ले बातचीत करबो। त दाई, वो मन तो तुंहरे मन ऊपर आरोप लगात, तुमन मारे हो वो मन ला, तुमन हमला करे हो ओकर मन ऊपर। कुछ करेच नहीं है, ओकर बस सामने में बस में गे भर हन, पहुँचे बस हन। मिर्ची विर्ची डाल दिस पूरा। बड़े बड़े टब ड्राम मतलब पटकिस हे, ओमे तरवा ल भी लागिस हे, काला लागिस हे। गांव का है मन मंदिर में ना 1.5 साल पहली तोड़ फोड़ करे रहिथे, पेशाब वेशाब भी करे हे मतलब मंदिर में। जैसे कौन से मंदिर में पेशाब वेशाब करे? भोलेनाथ के मंदिर में तोड़ फोड़ करके ना पेशाब वेशाब करे। कि नाक से लेकर पूरा पेट तक पाइप लगे। हाँ, पेशाब नली में भी पूरा पाइप लगे। लइका मन संग, ओकर पत्नी मन संग तुमन ह रेप के कोशिश करे हो, गाली गलौज करे हो, चाकू तलवार से तुमन मारे हो, अइसे कि तुमन आरोप लगा? 24 घंटा तक अगर लइका ह होश में रही अउ सही रिकवर करही, तब तो सही है, एकर जान बच जही, अउ नहीं त फिर हमन एकर जिम्मेदार नहीं हन कहिके। केरल बिहार से इनका फंडिंग कनेक्शन है। ये छोटे मोटे नहीं सर, दिखते हैं छोटे, मगर बहुत बड़े क्रिमिनल है लोग। जोन अंदर के हे ना, वो ह पूरा फट गे हे। जैसे पेट के अंदर के? पेट के अंदर के पूरा। फट गे हे। पूरा फट गे हे। ओकर मन के कहना रहिस हे वो मोहल्ला वाला मन के कि हम गांव के जो लोगन मन हे, ओमन आक्रोशित होके जो है हमर घर ला फूंक दिस हे, हाँ, तो हमर घर ला जला दिस हे, ऐसे कहिके। अरे भैया, तेरे बेटे के साथ इस टाइप को दिन दहाड़े मारेगा, उसको मारेगा तो क्या उनको सब्र देखते धैर्य की सीमा होता है, धैर्य टूट गया तभी आक्रमण होता है। ऊपर कार चढ़ा के प्रयास करे। हाँ, कार चढ़ा के प्रयास करिस, तो मन अपन जान बचा के ना कहीं रेती तरफ घुसे तो मन बाइक ला। अभी एक हसखोद घाट में मारपीट करे, वही मारपीट करके ना यह हो रही, तब दिवाली पे फिंगेश्वर में मतलब नारा लगवा रही। ओकर बाद ये मन ह नहीं है, छूट के आए है, और छूट के आए के बाद ये मतलब फिर हमला करे। शिव मंदिर तोड़ी। हाँ। अब शिव जी का दुश्मनी भैया? शिव जी पथरा, शिवलिंग, जलहरी, सब वो जतके अभी कांड करे है ना, तीसरे घर बरामद होए। और बरामद होके छूट के अभी आई, तहन फिर कांड करे शुरू हुई। अभी राजिम से नवापारा लगे हुए है, वहाँ एक अस्पताल है संजीवनी, वहाँ जो है एक युवक ला चोट पड़े रहिस हे गांव में, दुधकैया में सबले ज़्यादा चोट वही ला आए बताए जाथे। ओकर परिजन अभी मोर साथ में है, लइका के इलाज चलत हे अस्पताल में, दुधकैया के जो लइका रहिस हे ओकर संजीवनी अस्पताल में इलाज चलत हे। ओकर परिजन से बात करबो। का नाम? गोपी नाम है तुम्हारा? गोपी चंद साहू। अच्छा, लइका का नाम है? कुलेश्वर साहू। कुलेश्वर। कतना चोट आए ओला? ओला बहुत गंभीर चोट आए हे, ओकर ताप तिल्ली ह मतलब फट गे हे अंदर से। ऐसे? हाँ। कइसे मारिस हे ओला? अब ओला मारिस हे भाई, मन लइका मन के बताती अनुसार कि पथरा म फेंक के मारिस हे कहिके। हाँ। अपन मन मोटरसाइकिल में रहेन किहिस हे, हाँ, हाँ। वो मन कार में आइस किहिस हे, हाँ, तो कार ला आगे में जाके रोकिस किहिस हे। अउ रोकिस हे तब पथरा निकालिस हे, वो मारिस किहिस हे फेंक के। तो दोनों झन ऐसे झुकेन किहिस हे, तब सर वाला पड़े के बजाय सीधा कमर करक ना नीचे भाग ला पड़े हे, समझ, पेट जगह ला। ऐसे? हाँ। और वो जब पेट जगह पड़िस फिर ओकर बाद? ओकर बाद वो ह लेद बरेद, लेद बरेद ना धमनी तक पहुँचिस, ओकर बाद वो गिर गे गाड़ी से ऑटोमेटिक। ऐसे बेहोश होके गिर गे? बेहोश होके गिर गे। हाँ। तो वो ह कइसनो करके उठ उठा के एक झन के घर में जाके लुकइस वो ह। हाँ। ओकर बाद फोन करिस हे कि हमन ला मारत हे गा, आओ बचाओ, ऐसे कहिके। हाँ, हाँ। तो हम मन गे हन, तहन 20-25 आदमी गे हन। सब एक दूसरे से सब सहयोग लेते हुए सब चले हन। तो ओला तुरंत धर के ना डॉक्टर कर लाएन, गांव का अपन डॉक्टर कर उपचार कराए बर। तो वह किहिस चोट आहे गा, ऐसे कहिके त सुई उई लगवाएन। ओकर बाद ओला तहन सीधा हे लानेन राजिम में हे, मतलब काय कथे थाना। तो थाना में किहिस कि एकर मतलब एहे करवा लो। इलाज कराओ पहले। तो ओकर बाद एहे लेगेन हमन ह सरकारी हॉस्पिटल। तो उहाँ डॉक्टर ह आइस, जैसे भी आइस, अपन समय में आइस हे। अब ओला कोई ल कोई कहे नहीं जा सके कि देरी हो गे त काय हो गे, अपन समय में आइस हे। तब वो ह समझ लिखिस कि सोनोग्राफी करवा लो। अउ ओकर बाद सोनोग्राफी करवाएन ना लाइफ केयर में। तो वो सर बोलिस हे, मतलब सोनोग्राफी वाला ह कि नहीं जी, एकर का ईसीजी धुन काय होथे का पूरा, ओला कराओ, ऐसे किहिस। तब ओमे पता चलिस कि ताप तिल्ली फट गे हे, ऐसे कि। ऐसे? तो यह ताप तिल्ली फट गे हे, ये बहुत बड़े गंभीर समस्या है। अगर इलाज से सही हो जाही, त तो ठीक है, नहीं तेला बहुत बड़े ऑपरेशन लागही, ऐसे कहिके। सही टाइम में यदि इलाज हो जाही, तब ठीक हो जाही। और ओकर बावजूद भी बोले रहिस कि 24 घंटा तक अगर लइका ह होश में रही और सही रिकवर करही, तब तो सही है, एकर जान बच जही, और नहीं तो फिर हमन एकर जिम्मेदार नहीं हन कहिके। जान बचे की भी संभावना नहीं है। नहीं है, ऐसे कहिके। तो ऊपर वाला के दुआ रहिस हे कि जैसे भी बच गए है अभी, लइका ह चलत है इलाज ह। और अभी ओला, अभी समझ एक बहुत फीवर आ गया अभी, मतलब बहुत ज़्यादा जाड़ के इतना झटका देख चालू हो गई रहिस हे अभी। हाँ, कि वो का वजह से, कि दर्द की वजह से का है, तैसे कोई ओकर हे नहीं है जानकारी। तो ओला डॉक्टर मन ह सब बताही। कोन लोगन मन रहिस, जेमन मारे रहिस ते मन? अब मैं तो बताती अनुसार में अब वो मन ह बताए है कि हमरे गांव के एक लड़का हरे, ऐसे कि जो शिव मंदिर ला टोरे ते, ऐसे कहिके। अब मैं देखे नहीं हों भाई। अब देखे नहीं हों तब मैं हा कोन ला बता सकूँ। अब उनकर बताती अनुसार में मैं बतात हूँ। हाँ। एकर पहली अउ मन कहूँ मारपीट करे रहिस का? ऐसे तो नहीं करे रहिस गा, हमर लोग लइका मन ला मारपीट नहीं करे रहिस हे। मात्र मारपीट वो नहीं हो रहिस हे, बीच में वो थोड़ा शिव मंदिर जौन टूटे रहिस ना, तेकरे बारे में सब गांव वाला मन हा, अज्ञात आदमी हा शिव के मूर्ति ला हे कर दे खंडित, ऐसे कहिके अज्ञात हे करके रिपोर्ट लिखवाए रहे। तो जैसे अब सीबीआई जांच कुछ भी होइस होही, तो छानबीन में ओकरे नाम मन ह समझ सामने आ गए। तो ओकर से मतलब समझ 3 महीना कुछ कतका दिन के लिए अंदर रहिस हे, मालूम नहीं है मोला ओकर बारे में पूरा फिक्स, जाने। आपसी रंजिश वंजिश तो नहीं रहिस हे? नहीं, आपसी रंजिश तो नहीं है भैया, भाईचारा से रहत रहेन हमन, एकदम प्रेम पूर्वक सब रहत रहेन। ओकर घर हाँ ओमन आत रहिस हे, हमन ओकर घर जात रहे हन, सारी चीज चलत रहिस मस्त। हाँ, अब इनकर मन में काय होइस, ऐसे काय उत्पन्न होइस, तेला वही मन जानही। हाँ, ऐसे आपसी रंजिश किसी के साथ नहीं रहिस हे। अभी ओकर मन के द्वारा लगातार आरोप लगाया जात, तुमन देखे हो, ओमन कहत हे कि गांव वाला मन हमर घर ला आगी लगा दिस, हमर संग मारपीट करिस, हमर संग बलात्कार की कोशिश करिस, ये सब ओमन कहत हे अभी। अब वो बलात्कार और मारपीट करिस होही कहत हे, तेला तो अभी मैं नहीं जानत हूँ भाई, काबर मैं न्यूज भी नहीं खोल के देखे हूँ अभी। कारण का है, मोर लइका इतना तकलीफ में है, तो मैं तो ये कर ले वो कर अभी टर नहीं सकत हूँ। मैं साफ बतात हूँ। और जैसे भी चलत होही न्यूज में, ओला भी मैं नहीं जानत हूँ। और मैं फिर बीच में का माहौल होइस गाँव में, उहल नहीं जानत हूँ। काबर मैं घर गेच नहीं हूँ। मतलब गाँव में भी नहीं रहते हो? नहीं, नहीं, एफआईआर दर्ज करा हन हमन 1 बजे के ना, तो 1 बजे रविवार से हमन ह एफआईआर दर्ज करा हन, ओकर बाद ओती गाँव का घटना होइस, ओला मालूम नहीं है। मतलब फोन के माध्यम से ऐसे पता चलत रहिस कि ऐसे ऐसे हो गए, ऐसे कहिके, बाकी न्यूज व्यूज अभी मैं ह देखे नहीं हूँ। नहीं जानत हस का होइस? हाँ, अभी नहीं देखे हूँ मैं ह अधिकतर अभी। हाँ, काबर यहाँ हॉस्पिटल में का लाना है, लेगना है, एक कनक में फिर फोन आथे नर्स मन के कि एदे लाओ भैया, एदे लेहे करो, ऐसे कहिके। तो ऐसे सब हे है। अब का है, बच्चा तो अभी बात करे के हे में नहीं है। बात नहीं कर पाते। बात करत एकदम नॉर्मल, कैसे कि नाक से लेकर पूरा पेट तक पाइप लगे है। हाँ, पेशाब नली में भी पूरा पाइप लगे है, और ओकर खाना पीना भी पूरा बंद है। अब वो के दिन तक बंद रही ना, वो डॉक्टरे मन जानही, अब मैं तो नहीं जान सकूँ ओला। नहीं तो वो गांव के जो लड़का मन रहिस हे, वो मन ए टाइप के अउ उद्दंडता कभू करे का, ए प्रकार के अउ कभू लड़ाई झगड़ा, लूटपाट? अब वो ह सुनई आ रहिस कि कभू कभू होए रहिस ऐसे कहिके, काकरो काकरो साथ, तब मोला परफेक्ट ओकर हे नहीं, मतलब सुनई आ रहिस हे इसने। हाँ, बाकी ये दंगा दासी ह पहली है अभी, ये ह शिव मंदिर के बाद ना, ये ह पहली है अभी। जब शिव मंदिर में तोड़फोड़ रहिस, तब भी गांव में कर्फ्यू लगे रहिस हे। हाँ, कर्फ्यू लगे और रहिस। अभी भी ये जो है अभी भी कर्फ्यू लगे हे कहत हे। अब मैं अभी गे नहीं हूँ घर। अब लइका ह, मतलब यहाँ से अच्छा हो जाही, ऊपर वाला का अगर दुआ रही तो फिर तब फिर जाहूँ घर, गाँव घर, तब अपन घर कुरिया ल देखहूँ भैया, जैसे भी है तैसे। कत्ता झन लड़का लगभग घायल होए, जेमन ला चोट आए तुहर गांव के लड़का मन? अब वो ह, वो दिन अब मैं ह मोर सामने में देखे हूँ, तेला बतात हूँ मैं ह। अब वो एक तो नरेंद्र साहू है, दूसरा है अरविंद साहू, और तीसरा है परमानंद साहू, और चौथा है हमर कुलेश्वर साहू, और एक है रेखू यादव। और दो लइका ह जौन बताइस हे कि लेत बरेत बच बुचा के भगिस हे ओमन ह। ऊ मन ह चपेट में आए के एहे रिहिस हे, तो ये बाल किशन अउ काय कथे उपेंद्र या दीपेंद्र, हाँ, वो काय नाम है तो ओकर दीपेंद्र किहिस का कथों। हाँ, तो मतलब चार पांच लइका ह ऐसे हादसा के पूरा शिकार होए हे। ऐसे? हाँ, तो एमे सबसे ज़्यादा गंभीर मोरे लइका है। अब ओमन ह तो जैसे भी अपन हालत चलत होही, अब ओला अभी देखे नहीं हो मैं ह, और ना उनकर मन से बात भी नहीं होए मोर फोन वोन से माध्यम से। अभी का है, परिजन मन सब फोन लगात, तो उनकरे मन के फोन ला अटेंड कर पावत हूँ अभी। ज़्यादा एती ओती अभी नहीं करत हूँ। त ये दुधकैया गांव में जे गांव के ग्रामीण हे, जे मन ला चोट आय रहिस हे, ओकर परिजन से बातचीत करेन हम ह, तीन परिजन से बातचीत करेन, जे मन ला ज़्यादा चोट आए हे। अउ बताया जाथे कि दुधकैया गांव में 1.5 साल पहली विवाद की स्थिति उत्पन्न शिव मंदिर में तोड़फोड़ की वजह से होय रहिस हे, अउ वो विवाद के कारण जो हे, अभी जो हिंसा होइस हे, ओकर कारण बनिस हे। अउ ओकर बाद कई लोगन मन के साथ वो दिन ही मारपीट होइस हे, जे दिन हिंसा होइस ओकर पहली। अउ वही कारण से लोगन मन आक्रोशित होए के बाद में, बहुत जब ज़्यादा आक्रोशित हो गए गांव वाला मन, ग्रामीण मन ह, ओकर बाद जाके जो है ओमन ह ये प्रकार के घटना ला अंजाम दे। ऐसे जो है पूरा बातचीत, जब हम बातचीत करत हन, त सब चीज़ समझ आत हे। 1 फरवरी के राजिम से 13 किलोमीटर दूर दुधकैया गांव में दो समुदाय के बीच विवाद होइस, झगड़ा होइस। अउ जब झगड़ा होइस, त झगड़ा के वीडियो पूरा प्रदेश भर में वायरल होइस हे। हमन भी ग्राउंड रिपोर्ट दिखाए हन, गांव में आके दिखाए हन कि कैसे यहाँ पे पूरा विवाद होय रहिस हे हर चीज़ ला। लेकिन वो पीड़ित परिवार मन हे, जेकर मन ऊपर विशेष समुदाय के लोगन मन ह मारपीट करे रहिस हे, वो लोगन मन से बातचीत करबोन। मैं दुधकैया गांव पहुँचे हुए हूँ अउ भाई के कंधा में तुमन ला चोट के निशान दिखत होही। ये जो चोट के निशान हे, ये यहाँ पे छह टाँका लगे हे। वो मन ह कुछ चीज़ से वार करिस हे, काकर से वार करिस हे, वही लेके बातचीत करबोन। अउ छह टाँका लगे हे। ऐसे लगभग कतना आदमी हे, नहीं पता, नहीं जानों कतना आदमी होही जे मन ला मारे हे इसने। मारे तो मन कार से तीन लड़का निकले थे। टोटल कतना झन हव तुमन, जे मन ला, तुमन ला मारे हो मन ह? हमन ह मतलब दो झन, तीन झन और चार, पाँच, छः, सात, आठ, नौ झन रहेन, मतलब। मतलब नौ आदमी गांव के ऐसे हो, जे मन ला ओमन मारे हे, हाँ। जे मन ला चोट लगे हे। हाँ, हाँ। ऐसे का वो दिन का हो रहिस हे? कौन दिन ओमन तोर ऊपर हमला करिस ओमन ह? मतलब मोर ऊपर हमला 1 तारीख के करे हे। 1 तारीख के तोर ऊपर हमला करिस हे? हाँ, ओकर पहले रात में ना, जो बिजली ऑफिस नहीं है, पावर हाउस, हाँ, हाँ, हाँ। ओकर ऑपरेटर ला मारे रहिसे, वो एक झन अउ लड़का रहिस ना ओकर साथ में, वहू ल मारे रहिसे। हाँ, हाँ। ओकर मोबाइल वोबाइल ला झटक लिस। ओकर मन से 2200 रुपया ले भी भग गे, मतलब। ऐसे कौन रहिस ओमन ह मारने वाला मन जे रहिस तेन ह? ओमे रहिस आरिफ खान रहिस हे, ओकर साथी रहिस हे, मतलब एक झन जो अनजान हे, वो गाँव से न हो, बाहर के वो। बाहर के लड़का हे वो। ऐसे? ओकर बाद ना वही रात में हरे, मतलब 2:30 बजे ओकर मन का हमला करिस हो। हाँ, हाँ। ओकर बाद ना 2:34 के रात में मोर घर के पास भी आए हे। हाँ, हाँ। कार में ना हार्न मारे हे। हाँ, हाँ। मैं का हे, कार के हार्न सुने हों, एक बार मारिस हे। तो मैं इग्नोर कर देंव, मतलब कोई होही करके रात में। मैं जानत नहीं रहेंव कि कौन हरे ना कौन। यहाँ रात बिकाल के आहे करके गा। तो मैं छोड़ हटा के हूँ, ओकर बाद कार चले गए, मैं ध्यान भी नहीं देंव। सवेरे पता चलिस कि 2:30 बजे, मतलब पावर हाउस में गांव के ऑपरेटर ऊपर हमला हो गए करके। अब कौन हे करके ऑपरेटर मन भी नहीं बताइस, मन रात में रिहिस काबर के नहीं जानन बोलिस हे। ओकर बाद हमन काम में निकल गेन बासिन गांव। तो बासिन गांव गेन हमन काम में, दो लड़का रहेन, मतलब बाइक में, मैं उमेश रहे हन। फिर पीछे से एक कार आइसे, स्विफ्ट कार हरे, ओमे दो लड़का निकलिस हे। ओमन पत्थर से ताबड़तोड़ हमला करिस हे। फिर उमेश साहू अपन जान बचा भगिस हे। अउ मैं का हे बाइक ला स्टैंड करत रहे हूँ, तो मोला पड़ गे पत्थर में। पड़े के बाद महूँ भागेंव अचानक। फिर भगत देखिस ना, तो ओमन कार में फरार हो गए। भाग गए वहाँ। हाँ, भाग गए, मतलब बोरसी के रास्ता निकल गए। बोरसी के रास्ता निकल के, मतलब ओमन सीधा किरवई होते हुए ना धमनी तरफ से निकलिस। धमनी तरफ से निकलिस ना, तो गांव के दो लड़का मिलिस अउ, कुलेश्वर साहू अउ ललित साहू। हाँ, हाँ। ओमे कुलेश्वर साहू फिर शिकार हो गए पत्थर में, ओहू ल पड़े, ओकर कमर के पास निशान हे, मतलब अभी एडमिट हे वो हॉस्पिटल में। अस्पताल में एडमिट हे वो? अस्पताल में एडमिट हे वो, भर्ती हे। हाँ, हाँ, हाँ। अउ ललित भी मतलब काकरो घर में खुसरिस ओमन जान बचाए बर। हाँ, हाँ। फिर ओमन वहाँ से निकल गए, फिर अरन के रास्ता आते हुए ना, फिर ओमन गांव के लड़का मिल गए तीन आदमी, खुमान, सोमनाथ और उमेश फेर मिल गए। तो ओमन भी ना कार में ठोके प्रयास करिस ओमन। ओकर ऊपर कार चढ़ा के प्रयास करिस। हाँ, कार चढ़ा के प्रयास करिस। तो ओमन अपन जान बचा के ना कहीं रेती तरफ घुसइस ओमन बाइक ला। फिर ओमन अपन आप ला बचा के ना निकलिस, ओकर बाद कार फिर निकल गए बकली के रास्ता। बकली के तरफ गिस ना, तो बकली में नहर में मिल गए गांव के लड़का बाल किशन अउ दीपेन। ओमन ला नहर तरफ कुदाइस कथे। ओमन फिर नहर में भगिस, तो कार का हे नहर में नहीं जा पाए। फिर ओमन आगे बढ़ गए फिर। ओकर बाद वहाँ बकली में ना नरेंद्र साहू नाम के मिलिस लड़का। ओला कार ला रोकिस कथे, फिर ओकर ऊपर लाठी डंडा में बरसाइस कथे, मनमाने मारे हे कथे। ओकर हाथ पैर में मतलब जख्म हे, चोटिल हे, हाथ वाथ मतलब फ्रैक्चर वैक्चर हे। फिर वो गाँव वाला मन आइस कथे, ओकर मतलब बचाव करिस हे, फिर वो लड़का मन भग गे कथे। हाँ। हाँ। तो तुहर मन से का दुश्मनी रहिस तेमे, तुहर मन ला मारे बर दौड़ात रहिस, ओमन ह पीटे बर दौड़ात रहिस? अब गाँव का हे, ओमन मंदिर में ना 1.5 साल पहली तोड़ फोड़ करे रहिस हे। हाँ। पेशाब वेशाब भी करे हे, मतलब मंदिर में। ऐसे कौन से मंदिर में पेशाब वेशाब कर दे रहिस हे? भोलेनाथ के मंदिर में तोड़ फोड़ करके ना पेशाब वेशाब करे हे। हाँ। कौन कौन रहिस ओमन ह करने वाला मन ह? ओमन आरिफ रहिस हे, अउ का का नाम हे ओकर मन के? भुला जात हे नाम याद। नाम पता नहीं मोला। हाँ, हाँ। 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 नाम पता नहीं मोला। हाँ, हाँ। अउ 1.5 साल पहली के घटना हरे वो। हाँ। फिर अंदर होइस, ओकर बाद छूट गे ओमन। हाँ, हाँ। छूटे के बाद का होइस हे, ओमन फिर एक बार बीच गांव में कोई, मतलब आम नागरिक मन लगा झटका, मतलब बोले जा तो मारपीट करके पैसा वैसा छीनना झपटना, ऐसे वाला लूटपाट वाला काम करना हे एकर मन के। हाँ, हाँ। फिर पकड़े थे, फिर छूट गे। ओकर बाद 2-2.5 महीना बाद फिर छूट गे। हाँ, हाँ। अब फिर आए ना छूट के, तो हमन उन ऊपर हमला चालू कर दे हे। अउ 1.5 साल पहली मंदिर में तोड़ फोड़ करे हे ना, तब गांव वाला मन का सोचिस, मतलब गांव वाला मन ओकर मन से पूरा नाता तोड़ दिस, संबंध तोड़ दिस, मतलब किसी से बात नहीं करना हे ना, ओकर खेती खार ला नहीं बोना हे, मतलब गांव सख्त मतलब मना हो गे मन ला। हाँ। दुकान पानी से सामान वामान नहीं देना हे, हाँ, हाँ। ना ओकर मन से बातचीत नहीं करना हे, हाँ, हाँ। ना ओकर जमीन वमीन ला बोना नहीं हे, ऐसे टाइप के। हाँ, हाँ। मतलब एकर से ना ओमन ला थोड़ा हे लगिस होही, ओकरे रंजिश चलते हुए ना हमन मन हमला करे हे, वैसे लगथे मोला। ऐसे? हाँ। अउ कोई एकदम आपसी रंजिश वाला मामला नहीं रहिस हे? नहीं है, आपसी मतलब काकरो से वैसे कोई आपसी रंजिश वाला मामला नहीं है। हाँ। हाँ। ओमन कहाथे, कल मैं ओकर मन से बात करे रहेंव मैं, हाँ। तो ओमन कहाथे कि तुमन हा ओकर मन के घर ला जला देव, गाँव के मन हा तुमन ओला बहुत मारे पीटे हव, ओकर मन के लइका मन संग, ओकर पत्नी मन संग तुमन हा रेप के कोशिश करे हव, गाली गलौज करे हव, चाकू तलवार से तुमन मारे हव, ऐसे कि ओमन आरोप लगाथे। नहीं, वो सब चीज आरोप बेबुनियाद हे ओकर मन के। हाँ। का हे, पहली तो ओमन घूम घूम के मारे हे ना, तेकर बाद गाँव वाला एक्शन ले कि गाँव के लड़का मन ला मारत हे। हाँ, हाँ, हाँ। गाँव के लड़का मन ला मारत हे कि ना, हाँ, हाँ, हाँ। गाँव वाला मन ओकर घर में, मतलब ओकर सियान मन के गिस हे, तब ओमन कोई निर्णय नहीं लिस होही। कोई निर्णय नहीं लिस होही, तेकर मतलब हिसाब से ओमन गाँव वाला मन एक्शन लिस हे। हाँ, पहली गलती तुही मन करे हे ना, कि जाके अपन लड़का ल ये करना चाहिए, मतलब समझाई देना चाहिए हाँ, हाँ। कि नहीं काबर करथो, ऐसे टाइप के मतलब बोलना चाहिए। हाँ, हाँ। अउ ओमन जो बोलत ना, वो बेबुनियाद हे। मतलब जबरदस्ती के तुमन ऊपर आरोप। जबरदस्ती आरोप लगात ओमन गाँव वाला मन पर। हाँ, हाँ, हाँ। हाँ, ठीक सर। ठीक। शुरुआत मंदिर तोड़ से ही होय रहिस हे। हाँ, मंदिर तोड़ से ही शुरुआत होय हे, हाँ। ऐसे? हाँ। टोटल कतना झन, लगभग सात-आठ आदमी जो है तुमन घायल होय हो, हाँ, हाँ। मतलब चोट लगे? हाँ, चोट लगे। अस्पताल में कतना झन एडमिट हे अभी? अभी फिलहाल एक आदमी एडमिट हे जो कुलेश्वर साहू नाम के हे। कहाँ के अस्पताल में एडमिट हे वो? वो संजीवनी में, मतलब नयापारा में, नयापारा। नयापारा में है। हाँ। ऐसे बाबा भी, एती आ जा न गो बाबा। घर के सियान तको हे। काय कहत रहे सियान ते हा? वही हर भी मोर घर के गाड़ी हे, दो बार कुदा हे, हार्न देत, हाँ, हाँ। भारी रफ्तार में। हाँ, हाँ। हाँ, वही बात हरे। और इसमें सियान, मुख्य सियान राजू खान। हाँ, हाँ। ये मन जड़ हे, पेड़। हाँ, हाँ। और भोलू खान। हाँ, हाँ। और भोलू के एक लड़का, हाँ। और एक झन वो बादल के लड़का, हाँ, हाँ। और एक झन वो ये हे के, वो का कथे ओला, टूरी ला, बांसदार के टूरी ला? दौलत, दौलत के टूरा। ये मन ह पेड़, ये मन ह जड़, ये मन ह ना, अतका सब दुनिया भर ले ये करत नहीं, यही मन करत हे। कैसे टाइप के का करत हे, समझा न थोकन। हैं? का करत हे वो मन ह? यही जे अत्याचारी, अत्याचारी। मारपीट। हाँ। और तुमन ह ये करो, वो लइका मन ला। हाँ, हाँ। और राजू खान हे, हमन तुमन ला बचा लेबो। राजू खान, ये मदार खान, हाँ। तुम ये काम करो, हम लोग, तुम अंदर होगे तो हम तुमको निकाल लेंगे ना भाई। ऐसे मतलब वो आरोपी मन ला ओमन साथ देत आरोपी मन ला साथ देवत हे मन ह। ओमन साथ देवत हे। भड़कात हे ओमन ला, ऐसे करो तुमन ह, ऐसे की। हाँ, हाँ, हाँ। बात वही हरे। बाबा, एकर पहली भी ओमन ए टाइप के हरकत करे रहिस का, जेकर से पहली शुरू से मन ह सियानन मन के पहितिक ना, हमन तब छोटे-छोटे रहेन, तेकर पहली से मन ना, हाँ। यह करत-करत आत हे। ओ समय में ना, ओमन ह ना, दीवार मन पहली डेरा डार के रहय नहीं, कुंदरा बना के, हाँ, हाँ। तैसे रहय। अउ ओसने रहते रहते में नहीं, मंगन जच्चन करते करते अब दू चार पैसा, उस समय में जमीन जायदाद के बिक्री कम रहिस। हाँ, हाँ। मालगुजारी शासन रहिस। हाँ। मालगुजार अपन दू चार पैसा में अपन 100, 50, 60, 80, 90 में ऐसे दे दे जमीन ला। तो मन जमीन लेके हम बस गए। बसे के बाद अब एमन ह गाँव किसान बन गए। किसान बने के बाद मस्त प्रेम से खाओ कमाओ, तुम्हर कमात खात ला कोन नंगाही भाई? हैं? तो एमन दुनिया भर के बसदेव बन के, मित्तिन गुड़िन बन के, दुनिया भर के ना, एमन यह कर करके एमन ह मंगन जच्चन करके एमन ह यह करे हे। बात वही हरे। बाबा, एकर पहली अउ कहूँ मारपीट करे रहिस का एमन अइसने? एमन ह पहली शुरू से इसने मारपीट करत करत आत हे। हाँ। अब एमन अब ज्यादा जागरूक होवत हे। सियान मन ह जउन कर रही, तउन कर रहिस हे। हाँ। ये लइका मन अब ज्यादा जागरूक होवत हे। अत्याचार करा ज्यादा। अत्याचार। एकर अभी आग बैठ रहिस ना, तेकर भाई ला 2-3 साल के पहले बेल्टे बेल्टो बीच में ओकर रोक के मार रहिस हे। हाँ। ओकर मंदिर बने हे तेकर। हाँ। अउ अभी ये हसखोद घाट में मारपीट करे, वही मारपीट करके ना, यह हो रही तबे दिवाली पे फिंगेश्वर में मतलब नारा लगवाए रहिस हे। ओकर बाद एमन ह नहीं है, छूट के आए हे, और छूट के आए के बाद ये मतलब फिर हमला करे हे। यही बात है। मतलब, ये मन ह आपराधिक तत्व है, हाँ। जे मन ह फिर मारपीट करथे, लूटपाट करथे, हाँ। और लूटपाट करके फिर अंदर जाथे, हाँ, फिर छूटथे, हाँ, फिर वही घटना ला अंजाम देथे। हाँ। यही है पूरा। बात वही बात है। वही बात है। ऐसे अउ भी लोगन मन हे, जेकर मन के घर के व्यक्ति मन घायल होए, परिजन मन घायल होए, ओकर मन से ही बातचीत करबो। सियानी ला तको लगे? हाँ। सियानी ला भी। छुरी चला है ना। तो ये महिला मन आगे में नहीं सब। ये देखो, हर घर के आदमी मन के हाथ में, शरीर में चोट है, चोट, अभी चोट के निशान दिखत हे। तोला कैसे लागे रहिस दाई, हाँ? वो डंडा म हरे ओकर घर में। कैसे? निकल, मतलब, निकलो, काबर भेजे तुँहर लइका मन ला कि गे रहेन तब हरे ओकर घर में। हाँ, त कोन मारिस हे तोला? ओ रेचवा टूरा का नाम है, त मोला पता नहीं है, वो टूरा, अल्ताफ कथे। त उही हे तोला मारिस हे? हाँ। हाँ। वहू मन रहिस हे, राजू मन रहिस हे, ओकर बाई वाई पूरा परिवार रहिस हे ओकर। हाँ, त दाई, ओमन तो तुँहरे मन ऊपर आरोप लगात, तुमन मारे हो ओमन ला, तुमन हमला करे हो ओकर मन ऊपर। कुछ करेच नहीं हन, ओकर बस सामने में बस में गे भर हन, पहुँचे बस हन। हाँ। मिर्ची विर्ची डाल दिस पूरा। तुँहर मन ऊपर? बड़े बड़े टब ड्राम मतलब पटकिस हे, ओमे तरवल भी लागिस हे, कला लागिस हे। हाँ। त सब झन के संग मारपीट करे गांव के? हाँ, सब झन पूरा बस्ती के संग मारपीट करे पूरा। अउ का, दाई, काबर इसने विवाद होइस हे? का कारण रहिस विवाद होए के? अब वही तो बतात हे, अब वही लोग लइका ल मरई पिटई तेकर सेती महतारी मन ह अउ पत्नी मन ह नइ सह सकत, तेकर सेती कदम उठाइस, अइसनेच करथे मन ह कहिके। हाँ, मतलब पहिली से एमन कइसने करत आत हे अइसे वाला? अब पहिली से ला मैं नइ जानव, वो सियान ह जानही। अब अभी अभी ये लइका मन जादा अत्यंत करत हे। अइसे। ठीक, अउ लोगन मन भी ये गांव के, ओकर मन से ही बातचीत करबो। बताया गिस हे कि सबसे ज़्यादा चोट इही घर के जो लड़का हे, कुलेश्वर नाम हे, जेकर 22 साल उम्र हे, तेला लगे हे और वो अस्पताल में भी एडमिट हे, कुलेश्वर साहू ह। और ओकर माँ हमर संग में, ओकर माँ से बातचीत करबो। कुलेश्वर आपे के लड़का हे? मोरे लइका हरे। कइसे अभी ओकर हालत हे? बहुत गंभीर हे। अभी भी गंभीर हे? अभी भी गंभीर हे। कहाँ चलत इलाज अभी? अभी सोनी माटी कन में। राजिम में चलत? राजिम में, नवापारा में। अइसे, कइसे चोट, कइसे अइसे ओला? ओला जोन मारिस ना पथरा में, बहुत एकदम से बेढ़ा रहिस हे, गंभीर रहिस हे बहुत। पथरा में सीधा कइसे मारिस हे ओला? अब मैं नइ जानव भइया कइसे मारिस ते। ये मन ना दू झन लड़का आत रहिस हे, फेंक के रोक के गाड़ी में आके पूरा छेक लिस अउ मारिस हे पथरा में, हाथ जान पथरा में। अइसे बोल्डर जेला कहिथे ते? हाँ, बोल्डर में, हाँ वाला बोल्डर में बड़े जान। ओकर ऊपर पटक दिस ओला? पटक दिस। तो कहाँ कहाँ चोट आए ओकर? जोन अंदर के हे ना, वो ह पूरा फट गे हे। अइसे पेट के अंदर के? पेट के अंदर के पूरा। फट गे वो? पूरा फट गे हे। अइसे? तो अभी स्थिति कइसे हे? गंभीर हे भइया, अभी का पता अब कइसे होही ते। हाँ, एकर पहिली वो मन मारपीट करे रहिस हे? नइ करे रहिस हे एको घाव। कोन मन हे मारपीट करने वाला मन ह? अब मैं नइ जानव लइका मन के नाम ला, महूँ ह तो। हाँ। कत्ता टाइम करिस ओमन मारपीट? ये मन ह ना 11 बजे कस हरे। दिन में कि रात में? दिन मान। दिन में 11 बजे तुंहर लइका ल मारे रहिस हे ओमन? हाँ। मतलब गाँव आए रहिस हे मारे बर? गाँव मन हा जात रहिस लइका मन हा, ये दे, अब जानथस संगवारी संगवारी अपन अपन मुलाकात करे बर जाथे सबो झन। हाँ। त इंचे अइसने जावत रहिस हे, त ओमन ना छेक के मोर लइका मन ला मारिस हे। कतना झन रहिस ओमन हो? एमन तीन झन रहिस हे। तीन झन रहिस हे, तीनों गाँवेच के ओमन हो? तीनों गाँवे के हरे इंचे के। हाँ, मिलेस तो लइका ले अस्पताल? हाँ, गे रहे हों, काली गे रहे हों। बात वात करत हे? नहीं करत रहिस हे अभी। बात वात भी नहीं करत हे? अभी नहीं करत रहिस हे, एहे लगा रहिस ऑक्सीजन वो। आईसीयू में हे अभी? आईसीयू में हे, हाँ। ऐसे हे? त ओमन हा ओकर संग मारपीट करिस हे, ओकर बाद तुमन ओती गे रहे हो का गाँव, घर कोती ओकर? अब देख भैया, मैं खेत गे रहे हों, महूँ नहीं जानत रहे हों। हाँ। अब आए हों त देखे हों, त मोर लइका नहीं हे कि एकदम हे लागे, त महूँ गे हों। अब त अतका तो मोर लइका के दरद पीरद ल महूँ त लागथे का? लागही त नहीं लागही, तोरो लागही नहीं। त महूँ गे हों रात दे, कैसे करत कि महूँ गे हों इही डहान। फिर का होवत रहिस ओती गेस तो? अब ओती अब सब तो अब अइसने हे करे, त अइसने वो देखे हों गा, महूँ आ गे हों उही जगह ले। हाँ। सब चलत रहिस त। का का चलत रहिस ओती? अब का का चलत, अब दे, अब ये जानत हो तो का भैया, तहूँ मन ह सब ये होइस तेला। हाँ, मतलब वो लड़ाई झगड़ा होए थे। हाँ। हाँ। अब तक हमर गाँव के मन ह ते हे नहीं करत रहिस भैया। अभी मन ह जादा हे करिस हे। ले बता ना, अब मोर लइका मन ह, तीन तीन झन लइका मन ला मारे त अच्छा थोरे भाई, नहीं बता ना। ये लड़ाई झगड़ा पहली भी ऐसे टाइप के होवत रहिस, ओमन का का कैसे करत रहिस हे, जेमे अतना आक्रोशित होइस हे, अतना अभी बड़ी मन ह सीलिंग वीलिंग ला हीच मन ह फोड़े हे पहली से, अउ हमर गाँव शिवलिंग ला? हाँ, पहली से हीच मन फोड़े हे। हाँ, हाँ। अब वहीं से जो है ये जगह ले मन झगड़ा लड़े के ज्यादा हे करत हे। हाँ। अभी थाना वाना में रिपोर्ट लिखाए हो कि नहीं लिखाए हो ये सब? अबे एला मोला मालूम नहीं है भैया, मैं तो अब घरेच में हूँ, कहाँ जानहूँ। हमन पूछत पूछत आ रहे हैं कि कतना झन बीमार होए, मतलब कतना झन ला चोट आए, तब बताइस हे कि यहाँ के जो लइका है, कुलेश्वर नाम है ना तो लइका के, हाँ। ओला सबसे ज़्यादा गंभीर चोट आए है और ओकर ऊपर में बड़े से पत्थर ला जो है पटक दिस हे ओमन ह, और पटक के भाग गिस ओमन, नहीं? भाग गए, हाँ। भाग गए। अभी कुलेश्वर के अस्पताल में इलाज चलत हे, गंभीर हालत हे कहाथे अभी। मैं अउ ग्रामीण मन संग हूँ, पहले एक परिवार से बात करे हूँ। ये परिवार के भी एक लइका के जो है सर फोड़ दे गे रहिस हे। कोन लोगन मन रहिस, ओला बातचीत करथन। दादा, आपके लड़का है? हाँ, मेरा लड़का। आपके लड़का के सर फोड़े गए? हाँ, वो सब स्टेशन, यहाँ के सब स्टेशन विद्युत बिजली वाला जो चलता है, वहाँ का ऑपरेटर है। हाँ। यही है, प्रसाद जोशी, ग्राम प्रसाद जोशी के नाम से, ग्राम प्रसाद जोशी के नाम से ग्राम खपरी में सब स्टेशन है। वहीं उनका ड्यूटी उसी दिन लगा था। सुबह गए थे वो और उसके बाद ड्यूटी कर रहे थे। रात के लोग 2:30 बजे, 2:30 से 3 बजे के बीच में गए। कार में गए, सफ़ेद रंग की कार में गए। तीन लड़के थे, बताए, आके बताए। सुबह सर फटा हुआ था, खून से पूरा लाल था उसका। आपके बेटे का? हाँ, अरविंद कुमार साहू नाम है उसका। हाँ। देखा, स्थिति गंभीर, फिर मैं गया था, वहीं गया। कुछ कागजात बनाए, कौन है, क्या है, कैसे, हाँ, फिर मैं उसके हिसाब से कागजात बनाकर इतने घटना और उसका पैसा 2200, 2200 पैसा लूट गया। मेरा मोबाइल मेरे नाम से है, जिसका वीवो 5G, उसको लूट कर ले गए। इन लोगों का काम है सर, आरिफ मोहम्मद का, लूट डकैती करना, किसी को दहशत करना, उनके विरुद्ध कोई एफआईआर नहीं करता। हाँ, जो हमने पहले साहस किया उनके विरुद्ध, हम लड़के ने कि साहस किया, मैं बोल दिया, क्योंकि बिजली विभाग का मामला है, इसलिए बोला, मैं नहीं गया, लड़के को भेज दिया, जिनके साथ मार दे तू जा और तेरे अधिकारी को ला। और वो अधिकारी गए वहाँ तक, थाना तक गए, पोस्टमार्टम तक गए। पोस्टमार्टम इधर छः, इधर चार टाँका लगा है सर में। आपके लड़के के? हाँ। सर में। अब उनको सीटी स्कैन कराना है, क्योंकि माइंड का सवाल है सर, दिमाग सही तो सब सही, इसलिए आज वो वहीं गया है। अभी इलाज के लिए गए? हाँ, इलाज के लिए गया है। अब धारा तो फिट कर दिया है, है ना, पुलिस ने अपने ढंग से अब ये अपराध कायम कर लिया है। और उसके बाद वो उनका एफआईआर नहीं हुआ, हुआ नहीं था। इधर एक, का कहते, पप्पू साहू, का कहते, नरेंद्र साहू को बगली में वो उनको बेवजह रोक कर उनको मारपीट शुरू कर दिया। हाँ, हाथ को मारा है। देख के यहाँ पे चोट लगा है। एक यहाँ चोट लगा है। और उसके बाद हाँ, दो जगह, वही बोल रहा हूँ, दो जगह, दो जगह, हाथ और या पैर में दो जगह चोट लगा है, टाँका उसका भी लगा है। उसके बाद ये कुलेश्वर साहू, गोपी चंद, उसके पिताजी का नाम गोपी चंद, उसको मार दिया धमनी में। अब वो अभी हॉस्पिटल में एडमिट है। उसका यहाँ तक गया, पत्थर से मारा, कार में रहते थे लोग, और अंदर तक जो गया तो खून गर्भाशय या आमाशय में जा रहा है, पेट जहाँ खाना पीना खाता है वहाँ जा रहा है। इस कारण से उसको छुट्टी नहीं हो रहा, वहीं एडमिट है। एक लड़का को वहाँ मार दिया, ये रेखू राम साहू जो, जिसको मिले थे क्या आप? हाँ, हाँ। हाँ, उसको मार दिया। ऐसे कई लोगों को मारने की उनको आदत है भैया, वो दहशत फैलाना, अपना राज गुंडा कर, वो क्या कहता है, वो विदेश आईएसआई वाले हैं, इससे कनेक्शन है इनका। आईएसआई जानते हैं आप? आईएसआई। एक, हाँ, उनका कनेक्शन है। और केरल से इसका फंडिंग आता है, केरल बिहार से इनका फंडिंग कनेक्शन है। ये छोटे मोटे नहीं सर, दिखते हैं छोटे, मगर बहुत बड़े क्रिमिनल है लोग। आपको हकीकत बता रहा हूँ, इस बात को आप करिए जितना करना है। इसलिए मैं कह रहा हूँ, इस गांव में अमन शांति, हमारे ये कहता है, हमारे शासन प्रशासन से निवेदन है, इस गांव में इस टाइप की आईएसआई के गुर्गे इस छोटे से गांव में अमन शांति को दखल न करें। हम यही निवेदन करते हैं शासन प्रशासन से, इन गुर्गों को, इनको कहीं भी बसा दे। भारत में सबको जीने का अधिकार, उनको कहीं भी बसा दे, ताकि वो चिन्हांकित रहे, ये भी आईएसआई का एजेंट है। और मेरे ये कहना चाहता हूँ आपको, हम लोग अमन शांति से रहते थे, छोटे से गांव भैया, इनसे क्या प्रेम भाईचारा, एक घर से दूसरे घर का प्रेम भाईचारा रहता है, भाई रिश्ते नाता रहता है। इस रिश्ता को पठान के बच्चे कभी नहीं सच्चा, मैं कहता हूँ स्पष्ट। हाँ, एक करगा से पैदा हुए हैं, इनका इस उत्पत्ति के बारे में आप खोजना, आप मीडिया वाले हो, इनकी उत्पत्ति कहाँ से हुआ है। तो मैं आप कह रहा हूँ, एक मेरे बेटे के दुख दर्द को बता रहा हूँ, गांव वाले को दुख दर्द इनके जो व्यक्त हो रहे उसको बता रहा हूँ भाई। मैं ये चाहता हूँ कि हमारे गांव में अमन शांति रहे। इस टाइप के आतंकवादी जो आईएसआई से कनेक्ट हो, हमको इस गांव में रहने को, सब शासन प्रशासन में निवेदन है, उनको जगह ही ना दे। एक इनका लूटपाट डकैती करना इनका जीवन की ही है टोटल। और इनका छत्तीसगढ़ के कई थाना में अपराध कायम है और चल रहा है इनका धारा, पता लगा लेना जितना है, इनका जीवन ही वैसे। और क्या कहूँ सर? दादा, वो लोग अभी आप लोग के ऊपर आरोप लगा रहे हैं, लगातार एक बात कह रहे हैं कि आप लोगों ने उनके साथ मारपीट की है, आप लोगों हमने उनके साथ कोई मारपीट नहीं किया, वो तो सकुशल है। मारपीट तो हमारे लोगों के साथ की है, और क्या। हमारे लोगों ये हॉस्पिटल में, ये मैं आपको कॉपी दिखाऊं जिनके साथ एफआईआर घटना हुआ है, दिखाऊं क्या आपको? जिनको चोट लगा है उनका हाँ, रिपोर्ट। जिनका वो वही सीटी स्कैन हो रहा है। हाँ। दिखा देता हूँ कॉपी, आप बंद कर दीजिए। हाँ। तो दादा जो है, दादी एती आ जानते हैं, ते एती आ नहीं जाने। छोड़ नहीं, दादी कम बोलिए, वो कल, मैं बोला थोड़ा सा। हाँ। तो हमन जेकर घर पहुँचे हन, ओकर बेटा के सिर में जो है काफ़ी ज़्यादा चोट लगे हे। चोट लगे के वजह है कि ओमन मारपीट करिस हे। बताया जाथे कि 4 से 8, 9, 10 टाका, 10 टाका ओकर सिर में लगे हे। ओकर पिताजी ह अपन बेटा के रिपोर्ट ला जो है, कहाथे कि तुमन रिपोर्ट ला भी देखा ओकर, काबर कि अभी बेटा जो है वो सीटी स्कैन कराए लगे, जेला चोट लगे हे, वो ऑपरेटर है वो ह। पहले बार इस टाइप पे धारा लगा। ये जो है अपराध कायम। कहाँ कायम हुआ अपराध? राजिम थाना में। राजिम थाना में। जब तोर लइका के साथ मारपीट होइस हे, ओकर बाद में हाँ। तुमन हा एकर बाद बाकी अन्य पाँच छह लड़का लोग मारे हैं। पाँच छह लड़का? हाँ, तब तो जन आक्रोश भड़की जी। हाँ, हाँ, हाँ। तब तो वो आगजनी करे है। हाँ, हाँ, हाँ। हाँ, ये आपको कॉपी यदि देख लो, जितना आप आपके मीडिया वाले कितना प्रसारण कर सकते हैं, राष्ट्रीय लेवल में करिए या प्रशासन के पास करिए, इस टाइप की उनका आदत है। नहीं, वो भी पहले बात, हाँ। वो लोग ये भी बोल रहे थे, मतलब ओकर मन के कहना रहिस हे वो मोहल्ला वाला मन के, कि हम गांव के जो लोगन मन हे, ओमन आक्रोशित होके जो है हमर घर ला फूंक दिस हे, हाँ, तो हमर घर ला जला दिस हे, ऐसे कि अरे भैया, तेरे बेटे के साथ इस टाइप में दिन दहाड़े मारेगा, उसको मारेगा तो क्या उनको सब्र देखते, धैर्य की सीमा होता है, धैर्य टूट गया तभी आक्रमण होता है। कोई दो दो देश में युद्ध होने का कारण होता है सर, बिना युद्ध नहीं होता। आज जो रूस और वो क्या बोलते हैं, यूक्रेन के साथ युद्ध हो रहा है, उनका भी कुछ रीजन होगा। तो लगातार जो मन ये प्रकार की हरकत करत रहिस हे, एकर से जो है गांव वाला मन आक्रोशित हो बस, अरे, किसी के बच्चे को मारोगे यार, तो उनको भी माँ को दर्द होगा। कब से होवत हे, कब से ओमन मारपीट करत हे, कब से ये प्रकार की हरकत करत हे ओमन? ये तो एक वही 31, अभी तत्कालिक 31/1/2026 से अभी तत्कालिक है। नहीं, एकर पहली अउ, मतलब आप मन के जो आक्रोश है, वो तो शिव मंदिर को 2024, 30 शिव मंदिर ला तोड़ दिस। हाँ, 30 अप्रैल 2024-25। हाँ, 24 में। हाँ, तोड़ दिया। हाँ। तो इसका एफआईआर दर्ज हुआ है सर, गाँव वाले के, पुलिस कुछ किसी का नाम नहीं था, एफआईआर में अज्ञात लिखाया। जो घटना को सीएम तक गए वो घटना, हाँ। एक महीने से पुलिस फोर्स था यहाँ। हाँ। वो समय भी जो है गांव छावनी में तब्दील रहिस हे। हाँ। धारा 144 है, वो समय भी लागू रहिस हे। हाँ, वो तो पुलिस शिव मंदिर तोड़ी। हाँ। अब शिव जी का दुश्मनी भैया? शिव जी पथरा, शिवलिंग, जलहरी, सब वो जतके अभी कांड करे हे ना, तिकरे घर बरामद होए। अब बरामद होके छूट के अभी आई, तहन फिर कांड करे शुरू। अउ का, इनकर मन के का इतिहास बतावे गा? अभी एक हफ्ता नहीं होय छूट के आए। है? एक हफ्ता नहीं होय। एक हफ्ता नहीं होय छूट के आए। हाँ, वो कांड करना शुरू कर दे। तो ये लोग आईएसआई से कनेक्ट है भैया, तभी तो डरता नहीं है। वो क्या बड़े बड़े विदेश में काय कथे, बड़े कांड करने वाला ते सुनता हूँ। अउ कतना झन लइका हे जे गांव के लइका मन ला ओमन मारिस पीटिस, कतना झन हे टोटल? पाँच छः, छः सात झन तो होही सर, वो जो अलग अलग जगह इलाज कराथे ना सर। अलग अलग जगह इलाज कराथे। हाँ। सबके। हाँ। तो यही समाचार बता दे बस। ओकर मोर निवेदन है, शासन प्रशासन दिल्ली से भी निवेदन है, ऐसे लोगों को अलग से मोहल्ला बसाकर, भारत का नागरिक है, उसको अलग से मोहल्ला को चिन्हांकित रखे। ये लोग इस टाइप के करते ताकि जाने, हमारे शाह जी जाने, हमारे मोदी जी जाने कि ये लोग इस टाइप के कार्य कृत्य करते हैं, कैसे जीवन निर्वाह करते हैं, ये तो जाने कम से कम, है ना? रहने का अधिकार तो बसाए यहाँ जन, हाँ, यहाँ रहने का उनका, यहाँ भारत, हमारे दुधकैया में रहने का उनको अधिकार नहीं जमता। हम तो, हाँ, नहीं, पूरा बुलडोजर चलवाएंगे। आप तो घर की बात कर रहे हो सर, बुलडोजर चलेगा। शाह जी को देखते हैं हम, चलाता है कि नहीं चलाता है। हम तो योगी को फोन करेंगे डायरेक्ट अभी। आपका आदेश, मोदी जी से बात करो सर, यहाँ इस टाइप का कांड करने, भारत में सबको जीने का अधिकार भैया। स्वतंत्रता घरों के किसी के दिन दहाड़े करोगे, ऐसी थोड़ी है जी। हाँ। उनको भी चोट लगा है क्या ये? अरे, हम तो बता रहे हैं सर जी, हमारे मैसेज को आप शाह जी पास, योगी जी, अमित शाह और मोदी जी और योगी जी बात पहुंचाइए। इस घटना, इस छोटे से गांव में इस टाइप के कृत्य कर रहे हैं आईएसआई के एजेंट लोग टोटल। देखो, ये दूसरा परिवार है, जे परिवार के, तहूँ ला चोट आए का गा? नहीं आया, नहीं आया। नहीं आया। तो ये परिवार के लोगन मन हे, दूसरा परिवार, मतलब ये समझो कि ऐसे कई युवा हे, जे युवा मन के साथ मारपीट होए, कुछ युवा अस्पताल में भी एडमिट हे। यहाँ के जो लइका हे, जेकर साथ मारपीट होए, वो अपन इलाज कराए बर अभी राजिम गे हुए हे। ओकर परिजन से मैं बातचीत करत रहे हूँ, और अभी खूब आक्रोश हे लोगन मन के मन में। अभी का चाहत हो तुमन, का तुहन मन हम ये चाहते हैं, हाँ। यदि हम इस गांव अमन शांति, सरकार को इच्छा है, भारत के हर नागरिक को अमन चैन से जीने का अधिकार है। किसी को स्वतंत्रता दखल करने का, गांव को दहशत में रखना, ये आतंकवादी का काम है। दहशत में करना आतंकवादी, माओवादी और IS काम है ना। इस टाइप के लोगों को यहाँ रहने का अधिकार नहीं है। उनको सरकार से निवेदन है, इनको कहीं अलग से जगह देकर उनको बसा जाए। वो जिए खाए, किसी को मौत करने का अधिकार नहीं है। मगर इस टाइप के लोगों को यहाँ जीने का अधिकार नहीं है, ये यहाँ का नहीं रखेंगे। हाँ, जब तो बुलडोजर हम ओड़ी जिले पुलिस निकाले तो पब्लिक करे, पब्लिक जाग गया। हाँ, उनके घर को उड़वाएगा। ये मैं सुन रहा, मेरे कान में सुन रहा, मैं तो सियान आदमी भैया, उनके घर को नहीं बचाएगा, वो तो अभी आग जलाया है, है ना? ऐसे यार, जो विदेशी एजेंट है, उसको ये छोटे से गांव में कब्रगाह बना लिए है सारे। यहाँ की पुलिस नहीं आ पाते, गाड़ी नहीं आ पाते, उसको कब्रगाह बना लिए है यहाँ। अब उसका दहशत तो हम गांव वाले को पहले भोगना पड़ रहा है ना सर। जब बाहर में करता हो, कितना करता है क्या वो जाने हम। मगर अभी अभी ये साला वो आरिफ खान, गनीमत जो बचा है, वो तो कई लोग, भगवान की कृपा है, सबको जीने का अधिकार, मगर इस टाइप को जो शब्दों कृत्य करता ना, वैसे लोगों को तो इस धरती में जीने का अधिकार नहीं है। जो मानवता के साथ, मानवता के लोगों को जीवन के हनन करे, उसके मौलिक अधिकार का हनन करे, दहशत करे, वैसे लोगों को तो शूट एंड शॉट कर देना चाहिए। उनको तो इस जीने का अधिकार नहीं। शासन प्रशासन को एक्शन लेना चाहिए। शासन, साय जी से मेरा निवेदन है और मोदी जी से और अमित शाह जी से मेरा निवेदन है कि इस टाइप के कृत्य करने वालों को अलग से बसाया जाए, चिन्हांकित रहे। हो सकता है, हाँ, मगर किसी के आपका स्वतंत्रता का हनन करेगा तो आपको ठेस आएगा कि नहीं आएगा? आप भी एक पत्रकार हो। इस टाइप के हमारे गांव में कई लोगों को स्वतंत्रता का हनन करके जी रहे हैं। हम लोग घुट घुट के जी रहे हैं सर। अब वो उसका अति वर्जित है, अति कर दिया ना, अति का नाश है। गौठान में जहाँ पवित्र स्थल होता है हिंदू का, वहाँ घर उठाया है, क्या उसको रखेगा? हाँ, उनकी क्या कहें सर, उनकी इतिहास कहो तो बहुत लंबी है। और क्या बताएं, वो बेचारी, उनका बच्चा जवान था, शादी नहीं हुआ, उनका मर्डर हो गया, गिरा दिया एक्सीडेंट कार ला के। 5-6 लाख उनके लिए कोई फर्क नहीं पड़ता सर। एक्सीडेंट करके? हाँ, एक्सीडेंट कार में से गिरा दिया, हो गया, मर गया, उसी के मर गया, मर गया। हैं यहाँ तो करोड़ों करोड़, कई करोड़ तो यहाँ कलकत्ता से लूट के आते हैं सर, 4 करोड़ लूट के आए थे। मैं सुना भाई, मैं देखा तो नहीं हूँ नोट को, सुना हूँ, वही बात बता रहा हूँ। इन लोगों को आदत है लूट डकैत करना। टोटल जो बना है ना, जितना जो अवैध मकान बना है ना, टोटल लूट डकैत की ही संपत्ति है। इनका मुख्य व्यवसाय वही है, लूट और डकैत करना। कुछ शासन का अनुदान भी है, आवास है, कुछ गरीबों को मिला है, वो बनाए हैं। कुछ गरीब वर्ग का है, उसमें भी है, मगर इन लोगों के आतंक के कारण से वो लोग भी पीड़ित हैं।